Good morning sir. बैठ जाओ बैठ जाओ, खुश रहो, आबाद रहो। का गुरुजी गिर गला उधारिया में का चिंतमनिया में गाइस हो गया। अरे बाबू, तोहनिए में से कोई शरारत हो। हैं, तोहनिए में से कोई के शरारत हो। बैठ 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 बैठ। अच्छा बच्चों, तुम लोग को कल का सबक दिए हैं तो सब याद करके आया है ना? हाँ गुरुजी। अच्छा ध्रुवनी, तुम सब याद करके आई है ना? हाँ, सब याद करके नहीं। अच्छा ठीक है, बारी बारी से सबको पूछाई होगा। अच्छा एक बात और बता देते हैं कि 2022 में मॉनिटर का चुनाव हुआ है। हां। और 2023 आगे हुआ, तो 2023 में मॉनिटर के चुनाव करना जरूरी है, ताकि अगर हम नहीं भी आए तो जब तक मॉनिटर क्लास को संभालता है। तो ये बताओ कि हम चुनिवा कि तो सब मिलकर चुनवा? का विचार हवा हो तोहनी के? गुरुजी चुन चुन के हमनी चुन में हमानिए चुनबै लेकिन कहि थी साहब। अरे तो ये काम करो ना, तो परेशान है इतना काहे ला? गुरु जी का कह हम नहीं चुन लेती। ठीक है गुरुजी, चुनाव अपने। तो ठीक है, हमें सब स्टूडेंट में बढ़ में तो हमको ये रामधारे जी लग रहे हैं, हम इन्हीं को चुनते हैं मॉनिटर में। बोलो, सब डिटो किया? हाँ ठीक है। ठीक है ना? पढ़े में भोथर भाषर हाथ थी। ठीक पढ़े है। में भोथर हथी, लेकिन तेज हथी दिमाग के। दिमाग के तेज? हाँ, बहुत तेज दिमाग के आदमी है। अपने चल जाम गुरु जी तो हमनी के पढ़ा देती। पढ़ा न देती तब का कर देती? काका ने बुझा है। कखा गघा से लेके अंगन तक आवत। आंगा? हाँ। के बुझाए तो। तब देखा कनी हमरा एगो बड़ी जरूरी काम है, हम थोड़ा देरी में आवे ही, और जब तक तनी आप संभालिए क्लास को। ठीक है, तू जानो गुरु जी, जे तू ना पढ़ल हो हम पढ़ा देबे एमी के ना। पढ़ा देबू ना? ना पढ़ा दे, तू जाहू ना। तो ठीक है। जे तू ना गुरुजी पढ़ल हम हो तो वही पढ़ा दे। पढ़ाई से तो फार्म मारबो खरा। अब का करबत से तो तू अब स्टूडेंट जाना है, मॉनिटर जाना, हम आवे ही। तो ठीक है, तू जा। तू इतना लेट से काहे हो? भैया ने जल्दी बकरी चराला। तो बकरिया चलब हूँ? हाँ। अच्छा ठीक है, देखा मास्टर साहब तो चल गए थोड़े ब्लॉक इंस्पेक्टर साहब बोले हती हम बिगड़ता इन। ए मुनेटर जी, तू आज बकरी चरावे गेल हती ना, तो कल हम भैंस चरावे या खूब भर दम दूध पीबै। अब कल होती त ना, अभी तो आज के बात है। अच्छा तो ये काम हम एगो करे, तो मास्टर साहब हमरा चार्ज देके गेबे कर तू है, तो जब बुझतवा से पढ़ा देती बा। जब बुझतवा से? हाँ, लेकिन ये इतना बढ़िया पाठ पढ़ब मास्टर साहब से ना पढ़ा तू दे। तो कहले हथिन कि जे हम पढ़ैले होबै ओकरा दूसरा चैप्टर पढ़ा। हम दूसरा के ना पढ़ाबे की तबियत तो सब तो के पढ़ा दे तू है। हाँ। तब किताब में तो बाकी ना रहल है कुछ हो, तो अब हम एगो पढ़ाबे। ए खदेरा लिख लिख, तो मास्टर साहब तो पढ़ जैसे सुना सुनता तू। बोला। लिख। हमने यो के लिखला है मुनेटर साहब? ना, पारी पारी से लिखवा देंगे, तू लिख। पारी पारी से? तो ये क्या दफे लिखवाही? ना तो पढ़े पर लिख दो ना हम। ना, तू क्यों अपने से लिखी है तब ना मास्टर साहब का तो इन खारा ना लिखे आवा, ई पढ़े में बड़ी तेज हथी। होता रही तो रह दहूं। आ तेज हथी ना। लिख दो। तेज हथी। राम लखन सीता मन बसिया। राम लखन सीता मन बसिया। हाँ। जाके बोलबो गुरुजी तो फोड़ देबो ससिया। ए गुरुजी ना लिखेला लिखवा। तब सुनाबो कैसे मास्टर साहब बात होता तो सुनावे ना तो बा। बोर्ड पर लिख दे ना। ना तू लिखा। ना लिखा। का तो पढ़ल का तू है सर लिखा ना खाली गलती हो रहती तो चलता ही। अच्छा फिर से बोला। ज्यादा बोलबो गुरुजी तो फोड़ देबो ससिया। लिख ले लियो। लिख लेला? ठीक है ना यार? हाँ, ठीक है याद। तनी हमरा सुना दा। राम लखन सीता बन बसिया, जादे बोलबा त गुरुजी फोड़ दो न रे। और तो बस हंसिया चाहे नरेटिया बतिया की भेलै। ठीक। हाँ तू लिख लेला? हाँ, लिख लेली। ठीक है बा। ए खदेरा तू लिख तो। सब रामायण के पाठ हम पढ़ेबे करबो, ताकि गुरुजी की किताब से मुझे पढ़ा दो करके सब एक बोलता रहे। आय मुनेटर साहब अपने ना नहीं बोलता। हम तो इतना तेजी की तो यहीं से जाते अगर मैं तो तू तनसा भुला दी तो करवा धर के गुरुजी मारा थी हमरा। लिख खदेरा लिख। गुरुजी पढ़ा हनुमान चालीसा। ये कलम दे दे अभी। गुरुजी पढ़ा हनुमान चालीसा। लिख रहे रे छोरा, लिखे ना। गुरुजी के हवा है पातर दिशा। गुरुजी के पातर दिशा? अरे माने लिखा नहीं चपाई बाबू। ई है कि गुरुजी के हवा है पातर दिशा। लिखल है ना। हम का गलती पढ़ा है। माता रामायण पढ़ ले। मास्टर साहब कह के ना के तो पढ़ा रहा तो वही चीज बना पढ़ाई थी बा। हो गल बा गलती तब बताबो। लिख लेला। अरे दिल बदनी तू लिख। आय मुनेटर साहब हम तो लिखवा। हां लिख तू लिख। अरे छोड़ा हमर लिख दे तो। तू लिख अपने से। हमरा ना लिखा। तू लिख। लिखता लिखता लिखता। अरे ई मुनेटर साहब पढ़ाए खातिर तो लिख दे ना। लिख रे कैसे लिखी तू? लिखे चलने में औसी। वैसी लिखत है छोड़ा, लिखे आवे तो भाई तो बढ़िया से। ये तो छोड़ तू। अब आगे कहा रे पर मारे जो तो काहे को बुझी ना राजी तो नटरवा हमरा मारे का का पढ़ेला है तो फिर सीधे खा जा लिख रहे हैं छोड़ा के लिखला देली मुनेटर साहब तो ई का गलती तो लिख। हां तो ठीक है लिख फिर से दोहरा दे दियो। चलने में औसी। अब गुरु जी के हम लगबे मौसी। तन पढ़ के सुना तो दे। याद होती थी ना। सुना दी तो मुनेटर साहब सुनावा ही। हां का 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 चलने में औसी। हां आ गुरु जी के हम लगबे मौसी। ठीक है तने तू तू खरा तू तने पढ़ के सुना दो तो। याद बोलोगे कि ना बोलोगे? गुरुजी पढ़ा था हनुमान चालीसा। गुरुजी को है पातर दिशा। ठीक ठीक याद तो कर लेने। आय मुनेटर साहब तो ई बोले थे लगा है कि ना घरे से खाना ना बंदे रहने का। तो गैया बांधने चल गई हाल स्कूलिया के टाइम हो गया चल ले। अच्छा आय दे छोड़ा पढ़। तने आपकी सब बोल तो कस के ए तू खड़ा तने आपकी सब बोल तो कस के साथे चलिए कल से पढ़े। हम साथ काम कर रही हैं गुरुजी पढ़ा था हनुमान चालीसा। हां उनका हुआ अलग पातर दिशा। पातर दिशा तो पॉकेट में हाथ लगा के तू कह दे उसे निकाल हनुमा मर जाए हथी। अच्छा दे तू खा दे तने तू सुना दे। राम लखन सीता बन बसिया, गुरुजी के फोड़ देवे नरेटिया। तो निकल आगे नहीं बाबू घबरा गया। हां तो ना मुझे पढ़ रहे हैं। अच्छा तो फिर जो सुनाओ। राम लखन सीता मन बसिया, ज्यादा बोलबो गुरुजी तो फोड़ देबो ससिया। हां याद हो गइल बात। ठीक है ठीक बैठ जियो। हां बैठ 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 बैठ। अब का करने में करवा आवा है। हम तुमको क्या करके गए थे कि लड़कन को पढ़ाना बताना तो तू ठोक रहा है, हैं? तो गुरुजी यही पढ़ा है तो सब याद हर कर दीजिए। याद हर करे तो तुमको देख रहे हैं कि यही करता है मॉनिटर, इसीलिए बनाया है तुमको हम। उतने साक्षा लगले अपने चलते थे नाच देखे करे बदमाशी ना। अब ना तो भाई हैं बूढ़ हो गया है, अभी तक के कथा जगह पे झूल रहा है और नाच और बाजा देखने जाता है। पढ़ा दे गुरु जी। बैठो बैठो, हम सबसे पूछते हैं कहाँ का पढ़ाया है, हम तुरंत पूछते हैं। है बताओ तो तुम कोची गुरु जी ये मॉनिटर तुमको क्या पढ़ाया से बताओ। ई पढ़ा तूने राम लखन सीता वन बसिया, जादे गुरु जी बोलथुन त फोड़ देवे ससिया। यही पढ़ाया है तो अपना मेरा क्या भी गेली हल तो हमरा तुम साथी पढ़वाएगा कि हम ना पढ़े सब की तो ये पढ़ा से भेजा ना पढ़े तो हमरा पढ़ा दे। हम बोली था गुरु जी कि ऐसा ना पढ़ाओ ना तो गुरु जी बड़ी ना ना तो तो पढ़ेली है सबके। रामायण में यही लिखा है कि गुरु जी का सांस पड़ेला नरेटिव पड़ेला लिखा है कि राम लखन सीता मन बसिया तो लिखा ललित तो आपको बता दी। बैठो बैठ बैठ है तुम बताओ तुमको क्या पढ़ाया मॉनिटर? पढ़ाया हमको पढ़ा था गुरु जी हनुमान चालीसा। अच्छा और पातर दिशा। पातर दिशा सबके उल्टा पुल्टा का पढ़ा रामायण में क्या पढ़ेली है हमरा पातर दिशा हुआ है। हां हैं मारा गुरु जी मारा मारा सब क्या हुआ मारा मारी मारी हम शरीर में था मारा पेट मारा के पेट मारा के ये सब पढ़ाई पढ़ाता है। रुक तू बोल तू बोल तुमको कब पढ़ाया है क्या पढ़ी है तुम बोलो। बढ़िया बढ़िया बात बोली है ना के छोड़ दे पढ़ाई ले वही बोली। इतना देरी तोरा लगी तो कॉपी सुनावे थे सुनावे थे और लिखले ये सब निकाले थे पढ़े के ना सुनावे ला है। अरे याद ना हो? याद है यार तो मुझे लिखल का सुनावे थे। सुना दो। सुना गुरु जी। अब कहे थे कि सुना गुरु जी 1 घंटा से हमरा तो बड़ी बढ़िया पढ़ा ले थे। हां का पढ़े थे बताओ। चले में लगा हाला कनाउसी अब गुरु जी हमरा लगा ही अपने मौसी। अब तुमको लगता है कि हम मारे तुम्हारी देह फाड़ दे। गलती बोल की है मार के फाड़ दा है यही सब लेकर के सिखाता है। सब वही ना कह के गेली हाल का कह के गए थे एक बार आपने पढ़ेली हाल तब ना पढ़ा दिली तो हम यही यही सब पाठ है पढ़ावे वाला। तो आपने पढ़ाने रहती है तो कहा ना पढ़ा के देती है। आज तक आज भर तुमको माफ करते हैं, कल से एकदम पढ़ाई पढ़ाया कब इतना मार मारेंगे ना कि होश में आ जाएगा। बेवकूफ कहीं का। आय गुरु जी तब नेता साहब के काहे ना मारे थी अपना ही चुनैली अब अपना ही ना कहले। हम कह रहे थे कि इतना भोथर है अभी उल्टा सीधा पढ़ाएगा। आपके सब पढ़ा के आओ पायल कर दो भाई। तू तो खूब पायल कर दे समझे ना तोरे काम है तू सब कर ना साला नहीं लगा तोरे काम है। तू ही तो बार बार कुर्सी तू मत ही करता है वो हम देख रहे हैं। ए मनराज उठता है तू बोल एबीसीडी सुना। एबीसीडी हम बोल रहे तो खेल देबो कबड्डी। हां ना सुना दे एक साथ सुना तो कथि तू बोल रहे एबीसीडी हम खेल कबड्डी कबड्डी। अरे ना कबड्डी खेल तू कबड्डी प्री मास्टर और तो मार ले ही खेल है। अच्छा ठीक है कल से हम खुद पढ़ाएंगे। हम देख लिए कि मॉनिटर कितना तेज है। ना ना अपने से अब हम ना पढ़ा अपने बहुत मारा है हमरा मॉनिटर साहब खूब पढ़ावती। बताओ हमनी ना पढ़ाओ मॉनिटर से ना ना अरे छोड़ा ये बोल पे जाते ये छोड़ बोले तू जाते हम भाई बोलते ये पढ़ा सामने तो ऐसे करता था। ए शांत रहो हम कल पढ़ाएंगे। कल से हम ही मौका के मौका इसको हम अगली बार अगर गलती किया तो इसको मुर्गा हम मुन्ना साहब से पढ़ब ठीक पढ़ाब। हां बोलबे जाते गुरुजी जाके गोबर बैठा कर नेटरा में झुमकी लुई लु कर है तबे ना पढ़ लिखा लुई लु कर है। हां केकरा लुई लु कर है तुम लोग कोई मुन्ना उनका झुमकी। अच्छा तब ठीक है आज का तो पढ़ाई यहीं पर समाप्त होता है। और कल तुम लोग बढ़िया से इस सबको याद करके आना। ठीक है? गुरुजी पंखा ना लगाऊं। पंखा कल लगेगा। ठीक है, जाओ तुम लोग घर जाओ, जाओ पढ़ाई करो। छुट्टी हो गई, छुट्टी। हाँ, कहता है हैं? हाँ, हाँ, भड़कै छै काहे? तोरे इंतजाम में जाइ छी। हैं, भड़कै छै। गाय के तो उटी उटी देल हइये है ना दूध। का करूँ, स्कूल से छूटा तो खेती बाड़ी में लगा। लेकिन हाँ, इन साल तो फसल बहुत ठीक होले। सरसों तो जैसे कि लगे थे कि एकदम लछार मारे थे। अच्छा ठीक है। बस। गुरुजी हो, ए गुरुजी, अरे गुरु आन हो जो मार पियला बोला तुम हो। का हो लगे थे मार कि पियला भौजी तो बोला भाई तो। मार पियला? हां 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 सर सर आवे तो मछुआ गिरता बा ओकरा में। अरे बुरबक कहीं गा तोरा तनिको न बुझाऊ है कि गुरुजी हो गुरुजी मार पियला गुरुआइन बोलाबी था तू। अरे बुरबक तनिक तनिक कनवा में न कहते हैं, धीरे न कहते हैं हल। अच्छा आप काम लगता बता कान में बताओ तो हम मार पिए वाला आदमी ही। अच्छा आप कान में कह बाबा ठीक। बुरबक चल हूं कहीं जल्दी का। ना मछली गिरता बा। अच्छा तो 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 तो, तो हम आवी थी तनी हमरा की ना खबर। ना तू तू रहता चल हूं। अच्छा ठीक है, चल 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 चल। गुरुजी हो, ए गुरुजी, आहा गुरुजी, गुरुजी हो। का कहते हो? तोर घरवा में आग लगल हवा। धर बुरबक कहीं का। घरवा में आग लगल है रे बुरबक का। तोरा कस के न चिल्लाए के काम हलाओ। तू है ना कहला रहले कि गता आन कान में कहीं है कुछ हो तो। अरे बुरबक तनी कस के बोलते हल तो गांव घर सब जुटन हल, बाल्टी ले लेके पानी ले लेके मारतन हल फट फट तन अगवा बुत्ती हल हो। तो तू है ना हमरा कहला कि गत गत कहीं है तो कानवा में आन के कह देली।